सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आदित्य एलवन धरती के पहिला चक्कर पूरा कर लेलक। ई धरती के 5 चक्कर लगौतक। विपक्षी कहलकन कि एक साथे चुनाव करावे के विचार लोकतंत्र पर हमला हे। जी-20 शिखर सम्मेलन के दौरान वैश्विक नेता सभे के बाजरा से बनल व्यंजन परोसल जायत। बिहार में शिक्षक भर्ती लेल कागज पत्तर के सत्यापन आज से करावल जात। ई काम 12 सितंबर तक चलत। एनआरआई कारोबारी एम.ए. यूसुफ तिरुअनंतपुरम में दिव्यांग सभेला संचालित संस्था के हर साल 1 करोड़ रुपया देतन। साहेबगंज में बिना इंजन के पटरी पर दौड़ल मालगाड़ी के 5 गो डिब्बा। केदारनाथ मंदिर भीर आयल बर्फ वाला तूफान। बाराबंकी में 2 मंजिला इमारत गिरल। कैकन आदमी इमे दबल रह सकऽ हथन, ऐसन अनेसा हे। आईएएफ के विमान हवा में मिस्र के जेट में भरल तेल। अमेरिका के नेवाद रेगिस्तान में बर्निंग मैन उत्सव में लाखों लोग कादो कीचड़ में फंस गेलन। यूक्रेन के बंदरगाह पर ड्रोन से कैल गेल हमला। अंतरिक्ष अभियान से चंद्रमा पर बढ़ रहल हे कचरा। भारत के रूस से कच्चा तेल आयात घटल। गया जी में कल के 1 घंटा के बारिश से हो गेल चारों दने जल जमाव। गया हवाई अड्डा से अक्टूबर महीना से खुलत अंतर्राष्ट्रीय उड़ान। Women face of the year से डॉक्टर कुमारी रश्मि प्रियदर्शनी के कैल गेल सम्मानित। गुरुआ सूर्य मंदिर तालाब के जल्दी बदलत सूरत। और अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में आज भारत के मुकाबला नेपाल से होए, बाकी पानी बरसे के आज हो अनेसा है। ऑस्ट्रेलिया दक्षिण अफ्रीका के टी20 में 3-0 से क्लीन स्वीप कर दिला। डूरंड कप के फाइनल में ईस्ट बंगाल के हरा के 23 बछर बाद मोहन बगान बनल चैंपियन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।